वन्दे देव उमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं मृगधरं वन्दे पशूनां पतिं वन्दे सूर्यशशाङ्कगहनिनयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं वन्दे शिवं शङ्करम्। अथ शिवमहिम्नस्तोत्रं पुष्पदन्त उवाच महिम्न पारन्ते परमविदुषो यद्य सदृशि सुधिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयिभिर तथा वाच्य सर्व स्वमतिपरिणामावधिगुणं ममाप्येष स्तोत्रे हरनिरपवादपरिकर अतीतपन्थानं प्रवच महिमा वामनसयो रतव्यावृत्यायं चकितमभिधत्ते श्रुतिरपि सकस्य स्तोतव्यः कतिविधगुणः कस्य विषय वदेत्वर्वाचीने पतति न मनः कस्य न वच मधुस्थिता वाच परममृतं निर्मितवतः स्तव ब्रह्मन् किं वा रविसुरगुरो विस्मयपदं मम त्वेतां वाणीं गुणकथनपुण्येन भवतः पुनामीत्यर्थेऽस्मिन् पुरमथनबोधिर्व्यवसिता तवैश्वर्यं यत्तत् जगदुदयरक्षा प्रलयकृत् त्रयीवास्तु व्यस्तं तिसृषु गुणभिन्नासु तनुषु अभव्यानामस्मिन् वरदरमणीयामरमणिं विहन्तुं व्याक्रोशिं विदधत इहैके जडधियम् किमिह किङ्काय स खलु किमुपायस्त्रिभुवनं किमाधारो धाता सृजति किमुपादानयति च अतर्क्यैश्वर्ये त्वय्यनवसरदुःखो हतधिया कुतर्कोऽयं कांश्चिन् मुखरयति मोहाय जगत अजन्मानो लोका किमवयववन्तोऽपि जगता मधिष्ठातारं किं भवविधिरनाकृत्य भवति अनीशो वा कुर्यात् भुवनजननेकः परिकरो यतो मन्दास्त्वां प्रत्यमरवरसंशेरत इमे तयि साङ्ख्यं योगः पशुपतिमतं वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमदपथ्यमिति च रुचीनां वैचित्र्यात्र जुटिलनानापथजुषां नृणामेको गम्यस्त्वमसि पयसा मरणबहिवम् महोक्षः खट्वाङ्गं परशुरजिनं भस्मफणिनं कपालं चेति यत्तव वरदतन्त्रोपकरणं सुरास्तां वृद्धिं दधति च भवद्भ्रूप्रणिहितां न हि स्वात्मा रामं विषयमृगतृष्णा भ्रमयति ध्रुवं कश्चित् सर्वं सकलमपरस्त्वध्रुवमिदं परो द्रव्याद्रव्ये जगति ददति व्यस्तविष
नमस्तेऽप्येतस्मिन् पुरमथनतैर्विस्मित इव स्तुवन् जीवेमि त्वां न खलु ननु धृष्टानुकरताम् तव ऐश्वर्यं यत्नाद्यदुपरि विरञ्चेर्हरिरथं परिच्छेतुं यातावनलमनलस्कन्धवपुष ततो भक्तिश्रद्धा भरगुरुगुणभ्यां गिरिशय स्वयं तस्तेताभ्यां तव किमनुवृत्तिर्न फलति अयत्नादापाद्य त्रिभुवनमवैरव्यतिकरं दशास्यो यद्बाहु न भृतरणकण्डो परवशान् शिरः पद्मश्रेणी रचितचरणाम्भोरुहबले स्थिरायास्त्वद्भक्ति स्त्रिपुरहरवे स्फुर्जितमिदम् अमूष्यत्वत्सेवा समधिगतसारं भुजवनं बलात्तैलासेऽपि वदधिवसतौ विक्रमयत कलभ्यापातालेऽप्यरसचलिताम्बुष्ठशिरसि प्रतिष्ठात्रय्यासीत् ध्रुवमुपचितो मुह्यति खल यदर्थिं सूत्राम्णो वरद परमोच्चैरपि सति मधश्चक्रे बाण परिजनविधेयस्त्रिभुवन न तच्चित्रं तस्मिन् वरिवसितरी त्वच्चरणयोर्न कस्याप्युन्नत्यै भवति शिरसस्त्वय्यवनति अकाण्डब्रह्माण्ड क्षयचकितदेवासुरकृपा विधेयस्यासीद्यस्त्रिनयनविषं संवृतवत सकल्माषकण्ठे तव न कुरुते न श्रियमहो विकारोऽपि श्लाघ्यो भुवनभयभङ्गौ व्यसनिनम् प्रसिद्धार्थानैव क्वचिदपि स देवासुरनरे विवर्तन्ते नित्यं जगति जयिनो यस्य विशिखा स पश्यन्नीशत्वामितरसुरसाधारणनभूत् स्मरस्मर्तव्यात्मा न हि वशिषुपथ्यः परिभव महीपादाघातात् व्रजति सहसा संशयपदं पदं विष्णोर्भ्राम्य भुजपरिघरो गणग्रहगणं मुहूर्तौस्थ्यं यात्यनिवृतजडाताडिततटा जगद्रक्षायै त्वं नटसि ननु मामैव विभुता प्रियव्यापितारा गणगुणितफेनोद्गमरुचि प्रवाहो वाराम्य त्रिशतलघुदृष्टशिरसिते जगद्वीपाकारं जलधिवलयं तेन कृतमीत्यनेनैवोन्नेयं कृतमहिमदेव्यं तव वपु रथाक्षोणीयन्ता शतधृतिरगेन्द्रो धनुरथो रथाङ्गे चन्द्रार्कौ रथचरणपाणिशरतिथि दिदक्षोस्ते भूयं त्रिपुरतृणमाडम्बरविधिर्विधेयै क्रीडन्त्यो न खलु परतन्त्रा प्रबुधिया हरिस्ते सहस्रं कमलबलिमाधाय पदयो यदेकोनेतस्मिन् निजमुदहरन् नेत्रकमलं गतो भक्त्युद्रेक परिणतिमसौ चक्रवपुषा
महीषस्तनुतां ऋषीणामात्रेज्यं शरणदशदस्यासुरगणं क्रतुभेषस्त्वत्त क्रतुफलविधानं व्यसनिनो ध्रुवं कर्तु श्रद्धा विधुरमभिचाराय इमखम् प्रजानाथं नाथ प्रसभमभिकं स्वां दुहितरं कदं ब्रूहि भूतां लिरमयिषु मृष्यस्य वपुषा धनुष्पाणे यातं दिवमपि सपत्राकृतममु प्रसन्तन्ते द्यावि यजति न मृगौ व्याधरभस स्वलावण्याशं साधृतधनुषमन्नाय गुणवन् पुरदृष्टं दृष्ट्वा पुरमथनपुष्पायुधमपि यदि स्त्रैणं देवो यमनिरतदेहार्धघटना तवैति त्वामद्धा वद वरदमोहायुवतय श्मशानेष्वा क्रीडा स्मरः पिशाचा सहचरा श्चिता भस्मालेप स्रदपि नृकरोति परिकर अमङ्गल्यं शीलं तव भवतु नामैवमखिलं तथा विस्मर्तॄणां वरद परमं मङ्गलमसि मनःप्रत्यक्षचित्तं सविधमवधायात्तमर्थं प्रहृष्यद्रोमाणं प्रमदसलिला संविततृषः यदाल्लोक्याह्लादं हृदैव निमज्जामृतमये दधन्त्यन्तस्तत्त्वं किमपि यमिनस्तद्विदभवम् त्वमार्कस्त्वं सोमास्त्वमसि पवनस्त्वं भूतवः त्वमापस्त्वं व्योमं त्वमुधरणिरात्मा त्वमिति च परिच्छिन्नामेवं त्वयि परिणता वेत्रतुभिरं न वेद्मस्तत्तत्त्वं वयमिह तु यत्त्वं न भवसि जयन्तिस्रो वृत्तैस्त्रिभुवनमगोत्रेण सुरा नकाराद्यैर्वर्णैः स्त्रिभिरभिदधतीर्णविकृति तुरीयन्ते धाम ध्वनिभिरवरुन्धानमणुभिः समस्तं व्यस्तं त्वां शरणरघुनाथ्योमिति पदम् भवशर्वो रुद्रं पशुपतिरथोग्रस्तः महांस्तथा वीरेशानां द्वितीयदभिधानाश्रतमिदं नमुष्मिन्नत्येकं प्रविचरति देवश्रुतिरपि प्रियायास्मै धाम्ने प्रविहितनमस्योऽस्मि भवते नमो निदिष्ठाय प्रियदवदविष्ठाय च नमो नमः क्षोदिष्ठाय स्मरहरमहेशाय च नमः नमो वर्षिष्ठाय त्रिनयनयविष्ठाय च नमो नमः सर्वस्मै ते तदिदमिति शर्वाय च नमः बहलरजसे विश्वोत्पत्तौ भवाय नमो नमः प्रबलतमसे तत्संहारे हराय नमो नमः जनसुखकृते सत्त्वोद्रिक्तौ मृडाय नमो नमः प्रमहसि पदे निस्त्रै पुण्ये शिवाय नमो नमः
परिणति चेत् क्लेशवश्यं क्वचेदम् क्व च तव गुणसीमोल्लङ्घिनी शश्वतृद्धिः इति चकितममन्दीकृत्य मां भक्तिराधात् वरदचरणयोस्ते वाक्यपुष्पोपहारम् असितकेशमं स्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवर्षाखा लेखनी पत्रमूर्वी लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालम् तदपि तव गुणानामीशपारं न याति असुरसुरमुनीन्द्रैरर्चितस्येन्दुमौलेर्ग्रथितगुणमहिम्नो निर्गुणस्येश्वरस्य सकलगुणवरिष्ठः पुष्पदन्ताभिधानो रुचिरमलघुवृत्तैः स्तोत्रमेतच्चकार अहरहर नवद्यं धूर्जटे स्तोत्रमेतत् पठति परमभक्त्या शुद्धचित्तः पुमान्यः स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथात्र प्रचुरतरधनायुः पुत्रवान् कीर्तिमांश्च महेशान्नापरो देवो महिम्नो नापरा स्तुतिः अघोरान्नापरो मन्त्रो नास्ति तत्त्वं गुरोः परम् दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं यागादिकाः क्रियाः महिम्नस्तव पाठस्य कलां नार्हन्ति षोडशीम् कुसुमदशननामा सर्वगन्धर्वराज शिशुशशिधरमौलेर्देवदेवस्य दासः स खलु निजमहिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात् स्तवनमिदमकार्षीत् दिव्यदिव्यं महिम्नः सुरवरमुनिपूज्यं स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्यः प्राञ्जलिर्नान्यचेताः व्रजति शिवसमीपं किन्नरैस्तूयमानः स्तवनमिदममोघं पुष्पदन्तप्रणीतम् श्रीपुष्पदन्तमुखपङ्कजनिर्गतेन स्तोत्रेण किल्बिषहरेण हरप्रियेण कण्ठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रीणितो भवति भूतपतिर्महीशः इत्येषा वाङ्मयी पूजा श्रीमच्छङ्करपादयोः अर्पिता तेन देवेश प्रीयतां मे सदा शिवः। इति श्रीपुष्पदन्तविरचितं शिवमहिम्नस्तोत्रं सम्पूर्णम्।